हरि ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध त्रयोविंश अध्याय। विदुर उवाच शुणी विदुर कृत कृत्य न मे मैत्रेय पादगत भो मुनि करिब निस्तार कह संशय जाऊ दूर। मैत्रेय उवाच शुण विदुर शुद्ध चिते राजार किछि काल अन्ते वृद्ध शरीर ग्रस्त काल देखि विषाद महिपाल मुझे द्वितीय प्रजापति तेणु मु करी सर्वस्थिति अनादि उत्पत्ति मु कली नग्रादिपुर बसाइली स्थावर जंगमादि जेते आज्ञा मुदेली जेझा मते साधुंक धर्म रक्षा कली ईश्वर वचन पालिली ए धर्म रक्षा कली मोहि जन्म लभिली कर्म भूई ए मो शरीर वृद्ध हेला कामादि कर्म ही सरिला पुत्र को न देई राज्यादि नृप चिन्ह दंड छत्रादि दुहिता प्रतुल्य धरणी पुत्र निवेशी नृपमणि पृथिवी पिता त्याग भरे शोके रहिला पुत्र ठारे सकल समर्पी कुमरे गगन करे मन घोरे संगते घेनी अर्ची नारी रोदंती प्रजा नग्रपुरी स्व इच्छा मने दुखाश्रमे तप आराधी जोग क्रमे कठोर उग्र तपेराय जेसने पूर्व राज्य जय जेवान प्रस्थर विधान नियम कले से राजन फलादि शाक कंदमूल भोजन कले महिपाल ए मन्ते केते कालांतरे ताहा तेजिले नृपवरे नीरस दल भोग करी तुष्टे आनंदे प्राण धरी ताहा भक्षिण किछि दिन तपसाधिले तो समन से पत्रासन तेजिराय जल आहारे सुखमय ए मन्ते केते कालांतरे से जल तेजी नृपवरे निराश तपस्या कठोर केवल पावन आहार पुणी निदाघ काले नृप तपस्या कले पंचातप सकल दिगे अग्नि जाली मध्ये बसिले निर्विकली सूर्यमंडले दृष्टि करी परम ब्रह्म ध्यान करी
কৃষ্ণ চরণ পদ্ম রসে কঠোর তপ বহু ক্লেশে বরষা কালে মহিপতি দুঃসহ জଳ ধারে চিন্তি শিশির কালে তপস্যারে বুড়িয়া কণ্ঠ শীত নীরে শয়নে ভূমি শয্যা করি এ ঘোর তপস্যা আচরি কৃষ্ণ চরণে সেবিবারে তপ করন্তি বন ঘোরে লোক শিক্ষার্থে তপ কলে বিষয় কর্ম বিনাশিলে নিরতে প্রাণায়াম করি ইন্দ্রিয় বিষয় সহরি সে কিছু বাসনাদিমান ছাড়িলা অশেষ বন্ধন নিশ্চল চিত্তে নৃপবর যোগ সাধনে নিষ্ঠা পর সে দীক্ষা ব্রহ্মাঙ্ক কুমর কহি যে থিলে যোগেশ্বর সে যোগে গোবিন্দ চরণ নিত্যে আরাধি নৃপরাণ দৃঢ় ভকতি ভাব যুক্তে ভক্তি জন্মিলা হৃদগতে প্রেমাঙ্গ আনন্দেন ভক্তি শ্রীকৃষ্ণে কলে মহিপতি সে হরি ভজন প্রবল হইলা মন সুনিশ্চল निर्मल मन प्रकाशिला विरक्ति ज्ञान उपजिला से ज्ञान असी तीक्ष्णे राये छेदिले हृदय संशये जे कर्म ग्रंथि जीवकोश ज्ञान खड़गे गला नाश जे अहंकारे आत्मा देही तक्षणे दूर गला सेही तेणु पाइले आत्मा गति निरहंकारे तासुमती ए सर्व ज्ञान जे प्रकाश ता पछे तेजी नृप ईश जावत हरिंक भजन नहिले तावत साधन जेवे श्रीकृष्ण भावे रति पुत होइब तेवे मति भजने रस मत देहे न पड़े शोक माया मोहे ए रूप से नृप ईश्वर आत्मारे कले कले वर से जोगे जोगासन बले से ब्रह्म स्वरूप निश्चले काले छाड़िले कले बर ए अनुक्रमे हो विदुर बसीण आसन सधीरे समीर सम कले बरे बाम चरण मूलाधारे निरोधी चापिले निर्भरे से मूलाधार रूपवन ऊर्ध्व कोटे किले राजन नाभिरु हृदय कोशरे पवन रखिले सधीरे
ତହୁଁ ଷୋଡ଼ଶ ଦଳେ ନେଲେ ସେ ଆଜ୍ଞା ଚକ୍ରେ ବାୟୁ ବଳେ ଏମନ୍ତେ ପ୍ରାଣାଦି ପବନ ଭେଦିଲା ସେ ଷଡ଼ଚକ୍ରେଣ ସେ ବ୍ରହ୍ମରନ୍ଧ୍ରେ ଯୋଗ ବଳେ ସମଷ୍ଟି ଭୂତଲୟ କରେ ପବନ ନ୍ୟାସ ସମୀରଣ ଯେ କିଛି ଦେହାଦି ଧାରଣ କ୍ଷିତିକି ଆପ ମଧ୍ୟେ ନାସି ସେ ଜନ ଅନଳେ ନିବେଶି ତେଜକୁ ପବନେ ସଂହରି ଶବଦ ଗୁଣ ତମେ ଭରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ଛିଦ୍ର ଯେତେ ପୂର୍ଣ୍ଣ ତାହା ଆକାଶେ କରିଲିନ ଆକାଶେ ଶବଦ ସଂହରି ଶବଦ ଗୁଣ ତମେ ଭରି ଏ ଯେ ତାମସ ଅହଙ୍କାର କାର୍ଯ୍ୟ ଯେ ମହାଭୂତ ତାର ଏ ମନ୍ତଲଏ ଭୂତ ଭୂପ ଶୁଣ ବିଦୁର ତା ସ୍ୱରୂପ ପୃଥିବୀ ଲଏ ଗନ୍ଧ କରି ଆପକୁ ରସ ମଧ୍ୟେ ଭରି ତେଜକୁ ରୂପ ମଧ୍ୟେ ଥୋଇ ପବନ ସ୍ପର ସେ ଲଗାଇ ଶବଦ ଆକାଶେ ସଂହରି ଏ ସର୍ବତମ ଗୁଣେ ଭରି ଯେ ତମ ସାତ୍ୱିକ ରାଜସ একত্বে কলে বিশ্ববশ একতে কলে বিশ্ববশ ইন্দ্রি সহিতে বুদ্ধিমন যে ঝার কর্মে কলে লীন শবদ আদি ইন্দ্রি মানে লয় পাইলে যে ঝা স্থানে এহাঙ্ক অধিষ্ঠিত দেবে যে লয় যে ঝা নিজ ঠাবে একত্ব অহংকার নেই সে মহতত্বরে মিশাই এ সর্বতত্ত্ব গুণে ন্যাস মহত্ব রূপে পরকাশ সে মহাতত্ত্ব মায়া মোহে প্রকৃতি অঙ্গে হয়ে লয়ে জ্ঞান বৈরাগ্য যোগ বলে সে ব্রহ্মে জীব যাই মিলে এ রূপে সে পৃথু ভূপাল দেহ তেজিলে পাই কাল সে অর্চিরাণী সুকুমারী সে পতিব্রতে ধর্মাচারী দেহ সুখাই তপে থিলা স্বামীর মরণ দেখিলা তক্ষণে হই হত জ্ঞান আকুলে কর ইরোদন আকুলে কর ইরোদন ভোনাথ মোর প্রাণনাহা মোতে দেখাও কিম্পা ইহা কপটে মুদ্রিত লোচন স্বর্গাপবর্গ যাই ক্ষণ তু কাল বিহন্তা ঈশ্বর
ଏ ତୋର ମାୟା ଖେଳ ଘର। ସ୍ଥିତି ଉତ୍ପତ୍ତି କରୁନାଶ, ତୁ ମାତ୍ର ରହୁ ଅବଶେଷ। ତୁ ସର୍ବ କାରଣ ମୁରାରୀ, কর্ম কারণে দেহ ধরি। এবে তু মৃত্যু ভয় দেহে, মোতে দেখাউ মায়া মোহে। ভোযোগেশ্বর তো মহিমা, জানি ন পারে সুর ব্রহ্মা। যে নাম মৃত্যু ভয় নাশে, অমৃত মৃত সে প্রকাশে। এ মায়া মোহ দ্বন্দ্ব পাশ, মু যেতে জীবি তুম্ভ আস। এবে উপেক্ষিবন ঘোরে, প্রতেজি গল নিজ পুরে। মু যে নিরতে অপরাধী, তো পাদে নসে বিদুর্বুদ্ধি। সে অপরাধে দেব মোতে, এবে তেজিল দুঃখ চিতে। তুম্ভে যে মোর মন দুঃখে, কহ সুদয়া ভাবে সুখে। ভো সখিনতে জীবিততে, যাবত প্রায় দেহ গতে। সে আজ্ঞা আভাগ্যে মোহর, এবে ফলিলা যোগেশ্বর। এ রূপে বিলপে সুন্দরী, শোকার্ণবরে তনুহারি। সে অর্চি দেবী জ্ঞানবতী, তক্ষণে ধীর করি মতি। অদৃশানুরে চিতা কলে, স্বামীଙ୍କୁ তহি নিজ গিলে। মুখাগ্নি করি বিধি মতে, স্নান উদক ক্রিয়া যেতে। এ সর্বসারিণ সুন্দরী, অগ্নিকু প্রদক্ষিণ করি। প্রবেশ অগ্নি মধ্যে যাই, দেবে দেখন্তি শূন্যে থাই। সিদ্ধ চারণ বিদ্যাধর, ইন্দ্রাদি যেতে অনুচর। যে যাহা মতে করি স্তুতি, আনন্দে পুষ্প বরসন্তি। দুন্দুভিবাদ্য নাদ করি, রঙ্গে নাচন্তি অপসরি। সে পতি পত্নী বেনি জনে, আকাশে যান্তি দেব জানে। দেবে আনন্দে স্তুতি ভণি, শিরে নিবেশিবেনি পাণি। প্রশংসি দেবে অনুক্ষণে, আনন্দে অশ্রুলোচনে। ধন্য সাধবী পতিব্রতা, স্বামী সেবারে অনুরতা। তেজিণ অচଳ বিভূতি, ସ୍ୱାମୀଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଚଳନ୍ତି। ଯେଣୁ ଏ ପୂର୍ବେ ତପ କଲେ, ତେଣୁ ଦେବଙ୍କ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ଗଲେ। ଯେ ସନେ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ, ଏବେ ନିଦିଶନ୍ତି ତେ ସନ। ଏ ଅନୁସାରେ ଯେ ବିଭୂତି, ତେଣୁ ଲଭିଲେ ନିଜ ପତି। ଧନ୍ୟ ସେ ମର୍ତ୍ତ୍ୟ କର୍ମଭୂମି,
अल्प आयुषे जहि भ्रमी स्वनित्य कर्म आचरन्ति सकल दुःखरु तरन्ति निष्पाप अटे जेउ नर स्वर्गाप वर्ग नुहे दूर एणु निष्काम जार मती से लभे एकांत भक्ति स्वर्गादि भोग किबा तार जहि लभन्ति भक्ति नर विष्णु चरित नित्य भावी लोम पुल्लक अछि द्रवी निर्मल हुए बुद्धिमती अज्ञाने मोह विनाशन्ति ए भाव नघे निजाचित से दुख सागरे पीड़ित जे आत्मा बधे भागी होई से नित्य विषय वर्तई ए मन्ते शुण हे विदुर से देव कामिनी विचार जे पथ लभन्ति उत्तम जाहार चित्तर उदाम वर्णिलु ताहांक चरित श्रवणे हुआ शुद्ध चित श्रद्धारे पढ़न्ति जे जन ए पृथु पुण्य उपाख्यान से पृथु पद हि लभन्ति अथवा श्रवणे शुणन्ति ए चारि वर्ण मध्य गते शुणन्ति पढ़न्ति जे नित्ये ता सर्व काम हुए सिद्ध समस्त वर्णे से प्रसिद्ध कहई जगन्नाथ दास शुण सुजने हरिरस इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 चतुर्थ स्कन्धे पृथुराजा वैकुण्ठ गमने नाम 23 ओम नमो भगवते वासुदेवाय।